ओबारे जे ॻोठ वाहिद बख्श कोश में ज़मीनी मालिकियत कोश बिरादरीअ में झेड़ो थी पियो। कोश बिरादरी एहतजाज कंदे मीडिया खे ॿुधायो त ही ज़मीन 30 सालनि खां तकरारी हुई, पर एसे शो रोंटी सफ़ीउल्लाह अंसारी ॾहर बिरादरीअ खां रिश्वत वठी उते पुलिस मोबाइल लॻाए दड़े बिरादरीअ जा ट्रैक्टर हलराए रहियो आहे। ऐं वधीक कोश बिरादरीअ IG सिंध, DIG सखर ऐं SSP घोटकी मुनीर अहमद खोड़ी खे अपील कंदे चयो त असांजे अहिड़े वाक़े जो नोटिस वठी असां सां इंसाफ़ कयो वञे। असांजी पीउ ॾाॾे को वठी मिल्कियत आहे ते असां वाणियनि जूं ज़मीनां हुयूं, वाणियनि को खातो वरितो अथसि। तक़रीबन 8-10 साल थी विया आहिनि, खाते जूं ज़मीन आहिनि। असांजो खातो आहे, तंहिंमें वाणियो आयो असांखे ज़मीन माप करे ॾेई वियो ते गैराबाद ज़मीन प्याली माप करे असांखे ॾेई वियो त असां हिते आयासीं। ॾेरनि इतराज़ कयो, असांखे हार न ॿधणु ॾिनो। इन ॻाल्हि खे 30-35 साल थी विया आहिनि। ज़मीन तव्हां पाण ॾिठियूं आहिनि, गैराबाद पई आहे, झंग बीठो आहे, हर शइ बीठी आहे, पर उन बावजूद असां चुप रहियासीं। बाबा जेकी करे मुख़्तियारकार करे तपेदार करे कागज़ ॻाल्हाईंदा, हर शइ ज़बरदस्ती करे करे अॼु उन बावजूद ट्रैक्टर विधा अथनि। उहे कागज़ ते असां तव्हां वटि मौजूदु आहिनि? साईं असां वटि कागज़ मौजूदु आहिनि, हर शइ मौजूदु आहे असां वटि साईं। खाता आहिनि साईं असां वटि। ही तव्हां ज़मीन जेकी आहे वाणे खां वरिती? वाणे खां वरिती आहे साईं असां। कॾहिं जी वरितल आहे? तक़रीबन साईं खे थी विया हूंदा न, तक़रीबन 10-12 साल थी विया आहिनि। असां खातो वरितो आहे त लेकिन असां पीउ ॾाॾे जी मिल्कियत हुई। ॾेर बिरादरी जा कहिड़ा माण्हू आहिनि जेके तव्हां सां या नाइंसाफ़ी करे रहिया आहिनि? साईं उन्हनि जा नाला? साईं हिकु जो नालो आहे तारिक ख़ान, नासिर ख़ान, सलीम ख़ान, फयाज़ ख़ान, आदिल ख़ान। असां इन्हनि खे बार बार चयोसीं बाबा तव्हां खाता खणी अचो, तपेदार वठी अचो, हर शइ तव्हां बि खाता खणी अचो, असां बि खाता खणी ईंदासीं। जंहिंजी ज़मीन बीहे उन खे ज़मीन मिले वञे, असांजो कोई एतिराज़ु कोन्हे। उन बावजूद इहे अॼु ज़बरदस्ती करे मोबाइल काहे करे पुलिस जे तरफ़ां मोबाइल काहे बीहारे बाद में गाॾियूं विधियूं अथनि। असां वियासीं